कड़े गई? आऊं सूं। पाणी। लो। हैं? ए रहा पाणी, पी ले। हाँ। ए बहू, ए के कर रहा है नू? तू किस तै बूझ के पाणी ल्याई रसोई में जाके? ए बेटी, तिस लाग रही थी। बेटी, तिस लाग रही थी, मन्ने मंगवाया था बेटी। काम किमे करया नी, तिस लागी, भूख लागी, हम मर क्यों ना जाते? बेटी, हम के हलवा खीर मांगां सां, ये पाणी तो पिया सै। हैं? एक बात बता बुढ़िया, या इसी सुथरी साड़ी तू कित तै पहर के आई? किसने दी तेरे तै? मांग के ल्याई होगी पड़ोस में जाके, अक मेरी बहू तो लत्ते भी ना देती। बेटी, मेरे धोरै दो चीरड़े बच रहे सैं, अर वा पड़ोसण सै ना, वा घणी आच्छी बिचारी नुबली, मेरे धोरै धरी है नई साड़ी, वा ले ली। ओहो। उसने दे दी थी। देख के बिचारी बणे है, श्रृंगार पट्टा करके कित फिल्म देखण जावेगी बूढ़े गेल। ए ना, शर्म ना आती के ना तन्ने? ए बेटी, हमने किसी ए बेटी, फिल्म मन्ने तो अपणा अगला किमे राह ना दिखता बेटी, के फिल्म देखूंगा, इसा इल्जाम ना लावै मेरी माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं बेटी, ये काम ना करे बेटी। ए बेटी, ए। अरे जच के क्यों बैठा है? मेरी लाडो। काम ना करया जाता? ए लाडो, मैं कर लूँ काम। ए, इस पर किसा काम बनेगा बेटी, किमे तो तरस खाए, हैं लाडो, तेरे भी माँ बाप सैं, थोड़ा मेरे माँ बाप तेरे जिसे कोनी बुढ़िया, थारे जिसे निरभाग ना है, कमा के धन जोड़ राख्या है, थमने के करया? ए बेटी, यो किमे कर राख्या सै, वो हमने ही तो कर राख्या सै। या तो मालिक के हाथ बात सै बेटी, पर फिर भी यो घर हमने बेरा बेटी क्यूकर थाम्या, छोरा बड़े दुख दर्द तै पाला था बेटी हमने। तिनका तिनका करके न जिद यो घर बनाया था बेटी, इब म्हारे पे के चाहवै है तू? मन्ने क्यों श्यान दिखाओ सो, मेरे तो करम फूट गए थारा झुंड में आके न। पाल दिया ने तो मेरे पे श्यान ना करया, सब पाले है अपनी औलाद ने। बेटी, सब पाले हैं तो माँ बाप की सेवा भी ए, फिर मेरे तै बूझ के जाम्या था के, लपर लपर जबान चलाण लाग री। अर गैल यो बुड्ढा, तू तो कती ए बेशरम हो लिया। दो लुगाई बात करेंगी, बीच में चोंच जरूर मारेगा यो। ना बेटी, मन्ने के कही है? ए, मैं तो तिस लाग रही थी बेटी, एक गिलास पाणी है तो मांगू था मैं। और के कही बेटी मन्ने, अच्छे नहीं कर रही बेटी। एक बात बता बुड्ढे, या लत्ते कपड़े मांग ल्यावै गाम में तै। तू टूक खाता हांडै, किसे के बैठक में बैठ के कदे हुक्का पीवै, कदे ताश खेलै, तो उड़े जाके टूक गिट लिया करो, मेरी छाती क्यों फूक्या करो? ए बेटी, ए बेटी, नू ना करे बेटी। ए, इसा जुल्म ना करे बेटी। ए, तेरे भी चुप हो जा बुढ़िया, और कत्ती सांस नहीं लिकड़ना चाहिए, ना थारे डल में यो दे दूंगी। ए बेटी, कोनी सांस काढै है बेटी। देख के, ए नाटक करे सै, ए नाटक करे सै। ए बेटी, ना यो ना करे बेटी। हाँ, तू हो रहा। ए बेटी, ना मारे, ना मारे, ना मारे। ये छछर करण की जरूरत ना है। ये बस ये लठ ठाया। ए बेटी, मैं गुस्सा आ गया इसको। तू आओगी समझ में थारे कि मैं काम धंधा फूक लिया करो, मेरी छाती मत ना फूको। तार इसने। ए बेटी, ए कि मैं मन्ने दिखा कोन्या। अरे न्यू ना, काम कर ले तू, काम पड़्या ना दिखता के तन्ने। ए बेटी, हाथ जोड़े बेटी, नू ना करे बेटी। खड़ा हो। ए मारा। ये का काम करके आओ। नहीं मानने। ए बेटी, ए बेटी। खड़ी हो ले। हाँ, मान गई। खड़ी हो ले। हाँ, बेटी, जाऊँ सूं। ए, ना मारे बेटी। ना, ए, ना मारे। खड़ी हो ले। ए, मेरा चश्मा दे जाए, किमे कोनी दिखा मन्ने। ए बेटी, चश्मा दे जा। उठ ले भागवान, उठ ले। या कर्मा की ठोकर सै जो म्हारे लागण लाग रही सै। बस, न्यू ना करे। ले जाना, कर्मा के लेकर उघाड़ उघाड़ देख, अपनी किस्मत में यो ए लिख्या सै। किसे ने किमे कोनी कह सकते। बस न्यू ना करे। चल। घेर में चल। ना फिर सुन। ए, इसने किमे तन्नू सोचनी चाहिए। मेरे सासू ससुरे सैं, हमें के मांगां सां इसा? दो रोटी ए तो खावां सां। कोई ना भागवान, माड़ा मन ना करे, सब कर्म लेख सही हैं। घणी चोट लागी स्याणा, सोई भी आगी हाथ के। कोई बात ना भागवान। बात तो क्यों ना, बात तो घणी ही सै। फिर किसने के कह दिया? या चोट तो सबने दिखे सै, पर भीतर वाली चोट किसे ने दिखाऊं? तू भी ला ले, तेरे के कम लाग रही होगी। हो जांगी मैं तो ठीक स्याणा, कोई बात कोनी। छोरा फौज में, इब उसने बतावां भी तो के बतावां? क्यूकर बतावां स्याणा? बस न्यू ना। एक बेटा सै, उसका भी मन खराब होगा। न्यू सोचा था, ले पाछे तो माँ बापा की सेवा करेगी या। आजा। हमने के बेरा था, किसी की सेवा करेगी। ना बोले, सुन लेगी तो फिर, सुन लेगी फिर दो सुनाओगी। काम कर आई बुढ़िया? हाँ बेटी। खड़ी हो। घेर का सारा करे। खड़ी हो। उरे बैठण की किसने कही थी तेरे तै? बेटा, रोटी खावांगे। हाँ, तो रोटी उड़े बैठ के खाइए ना, रोटी मिलेंगी, काम करे है तो। खड़ी हो ले। आजा स्याणा, जड़ा अपना ठिकाणा जगह सै उड़े बेटा। मर ले ना कने। ए बेटी, कड़ दुखे थी करड़ी। कड़ दुखे थी, तू मर क्यों नहीं जाता बुढ़ड़ा? ए बेटी। घेर का सारा काम कर दिया दोनों ने? हाँ बेटी, सारा काम करे। आए थे। दूध का भी आँच लगाया है। डट जा, डट जा। हाँ बुड्ढा, भैंस प्या लाया था? ए बेटी, मेरे पे तो कड़े खुले थी। और नाम का छोरा, उसने कहा, बोला, "दादा, मैं प्या ल्याऊँ।" भैंस ना प्या के ले आया तू? ए, प्या ले, बेटी, प्या ले। एक बालक ने कह दी थी, बेटा, वो प्याण खातर। ए बेटी, ए बेटी। जब भैंस ने ले जाके किते बेच देगा जब ए बेटी, ए बेटी, न्यू ना करे बेटी, तेरे पाँव पकड़ूं बेटी। तेरे पैर पकड़ा है। तेरे पैर पकड़न की जरूरत ना है। इन हाथ पायां ने चला लिया करो, किमे काम कर लिया करो। बेटी, ना मारे, ना मारे बेटी। ए, वो ऊपर वाला सब कुछ देखण लाग रहा सै। देखे सै ऊपर आला, थम मेरी छाती फूक रहे सो, थमने टिक्कड़ खाने चाहिए टेम पे, काम ना करते। ए बेटी, तेरा बाप बरगा सै। मेरा के मना लागता? मन्ने कह ना रखी। मैं लागती, घणी मेर ना लिया कर इसकी। ए बेटी, ए बेटी, मैं कड़े ने लेके जा। पिछली बार जब ले गया था, वो भाज ली थी, मेरे काबू ना आंदी बेटी। ए, मन्ने दिखे ना बालक, कड़े लेके जाऊं ने। कम तो कम ते ससुरे पे तो तरस खा ले मेरी लाडो। मेरी रहण दे, अच्छा, अच्छा। ये टिकड़े गिटणे सै ना, गिट ल्यो, ले पकड़। हाय, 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 हाय। खाण के टेम पे भी इनका कलेश खत्म ना होता। शांति तो टूक भी ना खाण देते मन्ने। बेटी। बता। तेरे ससुर के भीतर में कोन चाल रही है, थोड़ी सी लासी ला दे तो। मीठा खाओगे? हैं? बूंदी से खाओगा बुड्ढा? दे ये रही। पर तन्ने तो दिखता है कोन्या। तू देख बुड्ढी, है ना बूंदी? हाँ, सै बेटी। दे दे बेटी। हाँ, दे दूं। फ्री की ना आ रही, रपिये दे के ना जब मंगा राखी है। हाँ बेटी। बेटी, तू ए तो कहती बूंदी खा ले। फिर मैं तो न्यू भी कहूँ हूँ, मेरे पाँ दाब दिया करो, मेरा कहोड़ा मान लिया करो। कमर नु हो गया तो ए बेटी, आगे आगे तेरे बालक की ढाला तन्नू काम करण लाग रहे। हम तेरे धर्म के माँ बाप बेटी, जब भी हम तेरे बालक की ढाला काम आगे आगे करण लाग रहे, बता। मैंने तो धर्म के बनाने ना, बेधर्म के बनाने ना। ये टिकड़े गिट ल्यो और किमे का आधा काम कर जाके। बेटी, ये जुर्म करण ते अच्छा तो हमने गोली लाके दे दे बेटा, खा के सो जावांगे दोनों जने। बुढ़िया चुप हो जा, बाहर तेरी आवाज नहीं जानी चाहिए। और ये टेसुए बाहण ला रहे ना बुड्ढा, वो तेरा बेटा आ जा ना, जे उसका आगे सांस भी काढ दिया थामने ना बेटी, तो फिर देखियो। किमे कोन जिक्र करां बेटी हम तो। दिखे सै ना? हाँ बेटी। इसका फांसी लगाया करे, जब हमने ना बेरा हो, तो बता दूं। बेरा सै बेटी। बेरा बेटी। हमें किमे भी कोन कहां अपने घर की बात बेटी। कोना कहूँ बेटी। हाँ, गिट ले तई बे। अरे ये सै खाणी हो तो ना, ये भी दे दो। ना खाणी, घणे एतराज है ना तुमने। ना बेटी, सूखी सै, प्याज सै, लुखी सै, ना खावां। खा लेंगे बेटी। ए बेटी, जिसे दे दे बेटी, भूख लाग रही है। भूख लाग रही सै। हाँ बेटा, ये तो चुप हो जा बुढ़िया, मन्ने खा लेण दे शांति तै। बेटा, काल की रोटी सै इनमें, देख क्यूकर राल छुटण लाग रही सै। काल की सै, आज की सै, खा लेंगे। खाण बैठूं, चुप्पे कलेश कर देंगे। उठ ले जाना, जिसे मिला सै उसे खा ले। यो कुआ सै, यो भरणा सै, चाहे सूखी मिलो और चाहे आली। पेट भरना अपना। यो मुकद्दर सै भागवान, ये जिसमें लिख रखे हैं, ये भुगतना पड़ेगा। चुप हो जा, चुप हो जा। ले छोड़। ओहो। बेरा ना भाई। बाबू। अरे बेटा। बाबू, राम राम। राम राम बेटा, राम राम। माँ, राम राम। और ठीक सै बेटा? हाँ बाबू, हाँ माँ। और राम राम बेटा। ओहो। अरे आड़े के ना घाम में, ओहो। बाबू। हाँ। थम घाम में क्यों बैठे हो? अरे भाई, के घाम में तो न्यू बैठ गए बेटा, वो बुखार सा आ गया था, फिर मखा ठंड सी लग गई थी मेरी, तो आड़े खाट घाल दे रही हो तेरी माँ। अरे तू वो उसमें क्लिनिक में लाग रहा, तू गोली गाली दे दे ना भाई मेरा बाबू ने। हाँ, दे देंगे भाई। अरे गोली गाली के उतर जाएगा बेटा, न्यू है तो। अरे माँ, ना, दे देंगे तो दे देंगे। बाथरूम में के करे थी? ना बेटा, बाथरूम में किमे कोनी करूँ थी, हाथ धो के आई सूं थोड़ी सी। अच्छा। ताऊ ने बताई कोनी ना, तो मैं तो पहला ही दे जाऊं रे भाई। कोई ना बेटा। अरे बाबू, एसी लगा रख्या घर ना आपां ने, बड़ा कूलर धरया, यो थम टूटा फूटा बाहर न धर रहे हो, इसा के सो थम गर्मी में? अरे ना। अरे बेटा, बुढ़ापे के हाड होगे, इब कड़े एसी सुहावै थी, हमने तो अपनी या हवा सुहावै सै। अरे इसने भी बंद कर दिया सा बेटा, ऊपरली घणी हवा चाल रही। के दिक्कत सै बेटा, इब यो? माँ, हवा तो घणी हो मन्ने इसकी। थारे ती न्यू कह ली, उड़े मन्ने बढ़िया क्वार्टर मिल रहे हैं, उड़े चाल लो, क्यों आड़े थम भी दुखी होए रहो हो? बेटा, म्हारा गामां बिना कोनी जी लागता ना। देख लिया भाई। के रुख देखे। भाई, हमने तो या ताजी हवा सुहावै बेटा, अरे ठीक सै, बढ़िया। छोड़ बेटा, इस बात ना तो। क्यों? न्यू बता, कै दिन खातर आ गया? माँ, 20 एक दिन की छुट्टी मिली है। अच्छा बेटा। हाँ। बहुत बढ़िया बेटा। जा, आड़े क्यों घाम में तपे है? थम भी आ जाओ, भीतर आ जाओ बाबू। अरे ना, क्यों बैठे हो? अरे मेरे, रोटी पानी खावांगे, आ जाओ, आ जा माँ। ना बेटा, इबे खा। अरे। आ जा तू भी, रोटी खा के जाइए। खा ली बेटा रोटी हमने। आ जा माँ, और खावां इकट्ठे। कोई बात ना, आ जा। आ जा बाबू। आ गए आप? के कर रही है तू? कुछ ना, आपने फोन भी ना करे आने तो पहले कि मैं आ जाऊं हूँ। अब फोन के करूं था मैं, मखा परसों ही छुट्टी पास हुई थी, फिर मैं कल ट्रेन की टिकट मिल गई, मैं चाल ले पड़्या। फोन फान कर देते तो बढ़िया खाना बना के तैयार रखती मैं। खाना कि मैं ससुराल में आ रहा हूँ, अपना घर में आ रहा हूँ, जिसा बन रहा उसा दे दे। मैंने तो ये कुछ बनाया ही कोनी। कोई ना, बना लिए। मेरा तो व्रत था और माँ बाबू ने खिचड़ी खा ली। न्यू बोले, थोड़ा पेट सा खराब है। न्यू तो मैंने दही दाई घी घ्या गेर के ने और फिर बढ़िया खिचड़ी बना के दी थी। बूढ़ा शरीर हो रहा है, बीमार उड़ा घाम में बैठे थे। ले भाई, ताप तूप चढ़ जा। सेवा सुवा ठीक कर रही है ना माँ बाबू की? और के, देख्या कोनी थमने, बाबू पहले तो ठीक ठाक देही भरगी बाबू की, और माँ भी खूब राजी रह है, बल्कि तो कीर्तन में जावे है। मैं तो घर का एक भी काम ना करवाती। हाँ, बस सारी उम्र कर लिया है, नहीं क्यों रे, काम में करी जाएंगे। और तू बता। और भी किमे कहवे थे के वे? ना, और तो कुछ ना कहे थे। इब मैं भीतर ले आऊं था, वो फिर बेरा ना ताई आ गई, उन धोरे खड़े हो गए। मैं बोला, भाई, तू बैठ जा, इतना मैं आवां। हाँ, ये पड़ोसन टिकण ना देती। बाबू तो ताश आला गेल खेलण चल्या जा ताश, और ये पड़ोसन माँ ने कदे कीर्तन में ले जा, कदे भजन में, बस मेरे धोरे तो बैठने ना देती। पानी लियाऊं मैं थारी खातर। हाँ, पानी लिया। कॉफी बनाऊं, चाय बनाऊं? रोटी खा लूंगा, रोटी बना दिए। ठीक सै, ल्याऊं सूं। बाबू, कड़े रह गए? माँ। अरे आ गए भाई, आ गए, आ गए, आ गए। आ जा बाबू, आ जा। कड़े रह गए थे थम भी, वा मेरे ताई भी गेला गेला आ ली। हो भी, सारे काम सुलटने पड़े हैं बेटा। और बाबू, गाम में सुख मौज है? हाँ, सुख मौज बेटा। बतावै थी तेरी बोड़िया, पहले बाबू तो ताश तूश खेल ले जा है, माँ भजन कीर्तन सत्संग में चली जा है। हाँ, हाँ बेटा। चले जाओ लुगाइयाँ। बाबू, पानी पी ले, ले। अरे पी बेटा, पी, मैं ठंडा पानी है बाबू, ठंडा ना पीवे। हाँ, ठंडा भाई, मैं दूसरा ल्या दूंगी। दिक्कत का ना बेटी, रहने दे, कोई ना। माँ। हाँ बेटी। इन खातर चाय बनाऊं, थम भी पियोगे? ना बेटी, कोन पीवां। बना लिए, सारे के बना लिए। अरे चाह ना रहने दे, आज तो खीर खैर बना लो किमे। हाँ माँ, खीर बनाऊंगी। नू बताओ, साबूदाना की बनाऊं, चावलां की बनाऊं? हाँ बाबू, आपने कौन सी पसंद है, वाए बनाऊंगी। बेटी, जो थारा जी करे, वा बना लो बेटी। हमने तो ओए, दो चम्मच खाणे बेटी। बाबू तो सदा तो हलवा का लाड़ा रहे, हलवा बना दी बाबू खातर तो। ना बेटा। अरे तो कड़ा उठा था ये। खांसी खुंसी हो जाए बेटा। बुढ़ापा में कोनी उठदा ये। माँ, के बात किमे, थाम और ढाल से लागो। माँ तो डर रही सै के है ना, कदे शुगर ना हो जाए, बुढ़ा का हो जाया करे ना बहम। हाँ बेटा। माँ। सही बात सै तेरी। बाबू, कोई बात हो, कोई दिक्कत हो, कोई पीसा की दिक्कत हो, बताओ मन्ने। ना बेटा। अरे ना, दिक्कत क्या है बेटा? की कमी नहीं है घर में, सब क्याहें के ठाठ बाट है। और बहू घणी सेवा करे है, मुंह में तो काढ़ा कोनी बेटा, जै पहली म्हारे ती ल्या के दे दे तो क्यां की कमी होती? करे क्यों नहीं की माँ? और बता, सही कौन म्हारा? हाँ, सही बात है बेटा। अरे ना बेटा, बेटा नू कहा करें, या तो लक्ष्मी है बेटा घर की म्हारे, और भाई हमने तो अपने ते पहले टूक दे है बेटा, और के चाहिए इस ते बढ़ के माँ बाप। हाँ, हाँ बाबू, और देख लो, थारा तो बहम हो रहा था, माँ बाबू खुद कहण लाग रहे, इनने कोई दिक्कत परेशानी कोनी। ठीक सै बाबू, मैं एक बार यार दोस्तां में जा आऊँ, इतने रोटी बन जाएंगी। भाई, नो है, रोटी पानी खा के फिर चला जाइए आराम से। खा लूंगा माँ, वो कई दिन के बाद देखे हैं वो सारे, आ जाऊँ मैं 10-15 मिनट में। अच्छा बेटा, जा आ। माँ, मैं फिर रात ना आप खूब बतलावांगे। हाँ, ठीक है, ठीक है, जा आ, वो भी बाट देखते होंगे। जो गरीब रहे है ना, न्यू ही रहा करो सारी हाण। हाँ बेटा। और बुढ़ा जब वो हलवा की कहवै था, तो नाट नहीं सके था। ये बेटी, मैं अक ना, मैं ना खाऊं। ये बेटी, मैंने कोड बांह भरी बेटी, मैं तो नाट गया था मेरी लाडो। नाट गया था बेटी। और उसने कह दी, बुढ़िया, सोफा पे बैठ के जच के थारी तो जड़ उगगी। खड़ी हो रे तो। नीचे बैठ के बेटा अभी। यो सोफा मैं मेरे घर ते ल्याई सूं। हाँ, बेटा। आगी समझ में? अर मेरे कानी के देखे थी बुढ़िया, मुड़ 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 के नू देखे थी, अक उसने शक हो जा। ना बेटा, नू ना देखूं थी, मैं तो नू देखूं थी कदे छोरा ना। तू नू सोचे थी कि इब तक मेरे चप्पल क्यों नहीं लाग ली सै, चप्पल क्यों नहीं लाग ली सै? बेटी, ए ना, नू ना करे बेटी, ना बेटी, ना, हम किसी ने कुछ को ना कह बेटी। बूढ़ा, मैं तेरे तो ना गेट में ही देना पड़ेगा, तू नहीं ठिकाने, तू नहीं ठिकाने। हट, रोटी बनानी मन्ने तो। इस दुविधा में पड़ गए। ना तो राम माटी संगवांदा, और ना जीण ज्यू करदा। ना तो छोरे ने बता सका, और ना लको सका। एक 20 दिन चला रहेगा। एक तो खुशी हो रही है कि आया है छोरा म्हारे धोरे, ऊपर तो डर भी हो रहा है कि छोरे ने शक हो जाना। अब माँ बाप का कहती के बना रखी है, जब बेरा पाट गया छोरे ने, तो के बनागी? ना भगवान, ना। कोई माणस या कोई पेड़ लावे, उसकी छां में बैठण खातर लावे, ना किसी ने उजाड़न खातर। हमने भी बहुत दुख पाला था। और इसका घर हम अपने हाथां ते क्यूकर तबाह कर दिया? ना स्याणा, आप सारे दुख भुगत लेंगे, जिस तरह रखेंगे उस तरह रह लेंगे। भागवान है। हाँ स्याणा। देख इसने मनोज ने आए 15 दिन हो गए, टाइम भी ना बेरा लाग्या, कितने तौले हो गए। और घणा जी लाग रहा सै, नू जी करे सै अक भेजा ए ना, फिर के करां? पर के करां भागवान? साग लेके जाओगा। भारत माता की सेवा तो सब तै बड़ी है। और जिम्मेदारी ठाई है तो पूरी तो करेगा। माँ। हाँ बेटा। क्या कर रहे हो? हाँ, के करना भाई? बेटा, बतलावां सां। हाँ बेटा, कै एक दिन की और रहगी छुट्टी? माँ, छुट्टी तो बस रहगी 5-4 दिन की और। 5-4 दिन की? देख, काल की बात लागै सै, आंगलियां पे दिन जाण लाग रहे सै। अर इब नू सोचां हां, 4-5 दिन में चल्या जाएगा। बखत के किसे का दास होया करे। छुट्टी मिल जाएंगे फिर, तावड़ा फिर गेड़ा मार लूंगा। और? हाँ बेटा। कोई बात। चोखा जी लाग रहा तेरा आया पाछे, तावड़ा तावड़ा गेड़ा मारदा रहा कर। माँ, मेरे के हाथ में बात सै। ला बाबू। हाँ भाई। ले, चा का, ए ले, हाँ। दाऊ पकड़ लिया। ले माँ। कोई ना। हाँ बेटा। माँ, हाँ। ले, ये बिस्कुट भी ले ले। हाँ। ना बेटा। ए, खा ले ना माँ, बढ़िया, शुगर वाले कोनी ये। बेटा, कोनी। ले बाबू। अरे बस चाय पी लेंगे, सांझ रोटी ना खानी है। ए, खा ले बाबू, ले, आ गए तो। तू खा ले बेटा। खा लूंगा माँ, ले, खा ले तू भी। खांदे रहा करो थाम, बताओ, थामने किसी चीज की कमी सै? ना बेटा, किसी चीज की कमी कोना, बस तू आड़ै रही जा तो। ओ। ना बाबू, देख, चा खिंडेगी। हाँ, जल जाता एक दे। अरे, यो खाण की के जरूरत है? और ले लो। ले, और ले बाबू। ना, कोई ना, के एक के लागे कोनी बेटा। को ना। ले, यो ले लो, यो खा लो। हाँ। अच्छा माँ, न्यू बताओ, के खाओगे? फिर वाए सब्जी बनाऊंगी आज। बेटा, तेरा जी करे वो बना ले। मनोज तै बूझ ले, के खाओगा? माँ, जो थारा जी करे वो बनवा लो। अरे, मैं तो एक बार, मोनू का फोन आ रहा है माँ, उसका कोई काम, उड़ै जाके आऊँ एक बार। अरे, इतना में तो रोटी राटी बना ली यार, माँ बाबू नै खुआ दिए, मन्नै थोड़ी वार भी हो जा तो। एक बार। अरे, चा तो पी जा। चला जाइए बेटा। बस पी ली बाबू घणी, तो फिर एक बार जाके आणा उस धोरै, कोई काम सै उसका कोर्ट काट का। और आ लूंगा मैं, 2-3 घंटे लागेंगे, इतने थम रोटी राटी खा लियो। हाँ, आराम तै आ जियो। ठीक सै, मैं ध्यान ठीक सै माँ, आऊँ मैं थोड़ी देर में आया। ठीक सै बाबू। एक बार चा पी ले यार बेटा, और तू भी पी ले, हैं? माँ, मन्नै चा पी ली, थम पी लो आराम तै। हाँ, हाँ। चलो, ठीक सै, जाण दे, कोई बात ना। फूक दिया बुढ़ड़िया। बिस्कुट दे उरे नै। के बात होगी बेटा? कप दे दे। बहुत महंगा आवे है यो कप। थारी औकात ना है इसमें चाय पीने की। कोई बात कोनी बेटा, पी लिया हमने तो। कोई बात कोनी। हैं? बहुत बेशरम। अरे भी मैं खड़ी हूँ और दोनों जने जचे। ना, ना। बेटा, हाँ बेटा। बैठ जा बेटी। ए, धक्का भी क्यों मारे बेटी? दे, उरा, उरा। आज तन्ने नया काम सिखाऊं, जो तन्ने कदी जिंदगी में सीखा ए ना है। ले, पैर दबा तू मेरे। पा दबा दे, रोटी खानी है तो। ए बेटी, मैं दबा दूँ। ले, तू यो दबा दे, दो पा है, दोनों जना ने काम पाया रहेगा। ए बेटी, धर्म घटे सै, धर्म घटे सै बेटा। धर्म घटे सै? पा कोन। म्हारा नाज घटे सै, थमने गिटाण तै। 15 दिन हो गए इसने उरा आए। जो जी करे वो खाओ थम। ना बेटी, तू देवे सै वो ही खा ले, हाँ बेटा। मैं देऊँ सूं, फिर उसका आगे के करूँ? थारे लठ मारूँ के? नाट ना सकते? बेटी ना। अगर म्हारे पेट में दर्द हो रहा है, म्हारे लूज मोशन लाग रहे हैं, हमने भूख कोन्या, थारे धोरे कोई भी बहाना कोन्या। तू तो बुढ़िया, तेरे धोरे बहुत बहाने हो हैं। ए बेटा, नाटां भी घणे सां, फिर वो छोरा कोन्या मानदा। मेरे से भी झूठ बोले बुढ़िया तू। ना बेटी, इस उम्र में के झूठ बोलां थे, इब झूठ बोलण की उम्र कोनी। ए बेटी, ए बेटी, रोला ना करे, तू जो कहेगी बेटी, हम वो कर देंगे बेटी। हाँ, तो बेटी। बुढ़ा करता क्यों ना? मेरे पा दुखे सै, थारे आगे पाछे हांड के। मेरे ने कद तो यो जावेगा और कद मेरी जान ने सुख आवेगा। हाँ बेटी, दबा, हाँ। ए बुढ़िया, घणी राजी हो रही होगी ना? और बुढ़ा तू, ना तो भैंस ब्या के ल्याणी, ना डांगरां का काम करना, ना गोबर गेरना, धक्के खा आओ सो, उरा के नाज खा ल्यो सो। हाँ जी, हाँ, सूबेदार साहब। जी, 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 ठीक है, ठीक है सर, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे डॉक्टर, राम राम। अरे राम राम, राम राम। और? भाई ठीक ठाक, अपनी बता। बस भाई बढ़िया है, तेरी सुना। बस मैं तो यार 15-20 दिन हो गया है ना, तू दिखा आज सै। मैं घर ने गया था, तेरा बेरा पाट्या, तू आ रहा घर ने छुट्टी पे। हाँ। तो मैं मिलण गया, तू मिल्या कोनी, ये मिला तू रास्ता में। के हो डॉक्टर, भाई 10-15 दिन घर ना आऊँ हूँ, एक बार बेबे के चला गया, फिर वो ससुराड़ तै कई बेरे आ लिए थे, एक बार उड़ै चला गया। और सुना, राजी खुशी सारे? बिल्कुल राजी खुशी भाई। अच्छा, कोई ना, सांझ के बैठांगे ट्यूबवेल पे, बैठा करदे पहला उड़े। अच्छा, नू बता, कै दिन की छुट्टी रहेगी तेरी? भाई बस 15 दिन की होगी, पाँच एक दिन की और रहेगी। भाई, एक मन में बात थी, बताऊं? भाई, इसी के बात सै, इतनी क्यों सोच कर रहा है डॉक्टर? यो भी कहता कोई बात सै, इसने पाछे यो आया ना। भाई, कसूता बुरा हाल हो रहा है फौजी भाई, के बताऊं? बुरा हाल के हो गया भाई साहब? भाई, फौजी, घर संभाल ले तू। घर संभाल लूं? हाँ। भाई, साफ साफ बात बता डॉक्टर, के सै? साफ साफ बात सुन भाई, भाभी ताऊ और ताई पे इतने अत्याचार करे हैं, यो झटका मेरे लग गया तो भाई मैंने देखे, जो झटका तेरे ही लग गया। तो तेरा दिमाग ठिकाणे सै? मेरा दिमाग बिल्कुल ठिकाणे है भाई। अरे मेरे माँ बाबू तो खूब दाऊं राजी हैं भाई, खूब सेवा हो रही है, भी चाय पाणी पीवां सैं बैठे। वे भाभी के सारे है ना ढोंग है जो तेरे सामने दिखा ला रही है, और तेरे पीछे तै उनकी के दुर्गति हो रही है, तन्ने इस बात का कोनी बेरा। ठीक है डॉक्टर साहब, भाई साहब, ये बात कसूती दुर्गति कर रखी है। एक एक दाणा खातर मोहताज। अरे मांग मांग के है ना गाम में रोटी खावे। हैं? के कहण लाग रहा है तू या बात? सही बात है डॉक्टर, तू आ जा। घर नै चाल तू। ना बेटी। कोई दिन की बात है, 4-5 दिन में चला जाएगा। कोई दिन की बात, कोई दिन की बात मत करया कर। ये तो मेरा इस बुढ़ी ने सिखा दे। अरे, अरे ना बेटा, ना, ना मार, ना मार बेटा, ना मार, ना बेटा, अरे ना। बेटा, अरे बेटा, ना मार। अरे ना। अरे बेटा, ना मार। माँ। ना मार बेटा, बाबू। ना मार। बाबू, वो के हो रहा था यो? माँ। अरे मेरे बेटा, अरे बेटा ना मार। ना बेटा। अरे ना मार, अरे घर उजड़ जाएगा, अरे मर जाएगी यार। रुक जा भाई। अरे ना। रुक जा बेटा। मेरा लाल ना मार, ना मार बेटा। बाबू, तू, माँ, तुम आज तक चुप थे। बाबू। बेटा के करां? रास्ते बताई क्यां तै कोनी? थारी या दुर्गति कर राखी इसने। बेटा, कोई भी माँ बाप अपनी औलाद के घर नै नहीं उजाड़ सकता बेटा। हाँ बेटा। माँ बाप अपने बालकां नै बसाया करै, ना कि उन्नै उजाड़ा करै। बेटा। मन्नै बेरा था, या इतनी नाश करणी सै। मेरे देवता समान माँ बाप थी, जिनतै आंख्यां पै बिठा के राखणा चाहिए, उन गेल्यां ऐसा व्यवहार करे। अरे ना बेटा, ना। म्हारे तो कोई समाधान कोनी हो बेटा। बेटा कोई ना। इसका किते लाग जाएगी फिर जी पे, मर जाएगी, जेवड़े घल जाएंगे। बताणा चाहता, लेकिन तन्नै छुट्टी कोनी मिली। भाई, तो ठीक सै, डॉक्टर तो मन्नै मिल गया राम है, ना तो मेरी आंखें की पट्टी उतरती ए कोन्या। सही कहा भाई। मैं सोचा करता मेरे माँ बाप की इतनी सेवा होवे, पर मन्नै के बेरा इतनी जिल्लत भरी जिंदगी जीण लाग रहे हैं। तो पापण तन्नै थोड़ी सी शर्म ना आई? कोई बात ना बेटा, 1-2 साल के सैं, 4 साल के सैं, हाँ, कट जाएगी बेटा। हमें तो किस तरह करके म्हारे दिन काट लेंगे। अरे कम तै कम तेरा अंधा बाप पै रहम कर लेती। के रहम कर ल्यूं, खुद तो बाहर चला गया और इनको छोड़ दिया मेरी छाती पे, छाती फूकण नै। के काम ना होता इनका, सारे दिन तो खंगार गेरे जाया। यो और या बुढ़ी, या घाट ना सै। ताऊ की नै आंख अंधा न्यू ही कोनी होया, जो मैं आज देखण ला रहा हूँ। ताऊ, आज नहीं बताऊंगा ना, तो फिर कदे कोनी मेरा पट्टा। अरे ठीक सै बेटा, जो टाइम चला जाओ अच्छा है। बोलण दे डॉक्टर नै। जो बीत जा नै वो ही बढ़िया सै। भाई मनोज, ताऊ की के पूछेगा? ताऊ शुरू तै आंधा कोनी था। जब तेरा जन्म होया ना, तन्नै आंखां तै दिखा कोनी था। और उस टाइम इस बड़े आदमी नै अपनी आंख दे के तेरी आंखां की रोशनी लौटाई, वो इस खातर के तू पूरा संसार देख सकै। बेटा, ना ऐसी कोई बात कोन्या। अरे बेटा, माँ बाप तो अपने बालकां खातर कराया करें। हाँ बेटा। यह बात बताने की क्या जरूरत थी रे? ताऊ, नहीं बेरा पाटता ना भाई नै, और ये अत्याचार करण ला रही थी भाभी इतने दिन से, तो या बात बताने में क्या दिक्कत थी? भाई नै बेरा तो पाटा है। बाबू, मेरे खातर इतना बड़ा बलिदान दिया। बाबू, तेरा स्यान यो जिंदगी भर कोनी उतार सकदा मैं। कोई बात ना बेटा। बेटा। माँ बाप का स्यान तो कदे न्यू ही ना उतरया करे। मेरा देवता समान बाप। तू अपने जीवन की सलामती चाहवै है तो अपने पायां तै इस घर तै ही लिकड़ जा, नहीं तो तेरी लाश भी नहीं पावेगी। सन्नी, इन्हें काढ दे घर तै, मैं इसकी शक्ल भी नहीं देखना चाहता इब। ना बेटा, ना। ना बेटा, घर की लक्ष्मी है या, कित जाओगी भी? अर कित मरेगी बेटा जाके? ना बेटा ना, घर नै बसाया करें, तोड़्या नहीं करदे मेरी माया। हाँ बेटा। हम तो थोड़े दिन के सां, इसमें इतनी हमें ले चले जाएंगे बेटा, पर तुम अपना घर बर्बाद ना करो। समझदार सै बेटा, इसमें समझ थी, उसने या बरत ली। तू पागलपण ना करे बेटा, हाथ जोड़ां तेरे आगे। ए माँ, हाथ तो मैं जोड़ूं सूं। बाबू, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर द्यो। कोई बात ना बेटा, तेरे तै गलती कोनी। गलती कोनी भाभी, तेरे से बहुत बड़ी गलती होगी। और इब्बी भी शर्म बाकी है ना, तो पकड़ ले पैर ताऊ के। ना बेटा, अगर यो बड़ा मानस तन्नै माफ कर दे तो। ना बेटा, ना। दिल में माणस की होना चाहिए, पायां में कोनी, भीतर में सै। जै तू मानेगी तो माँ बाप सां बेटा तेरे, तेरा बुरा कोनी चाहवां। हाँ माँ, ठीक कहो सो तुम। थमने थारा बेटा बेटा कहा नहीं, मैं भी तो इसके गेले सूं, मेरा भी भला करया है। जो ऐश आराम की जिंदगी मैं उरे बैठी जीण लाग रही हूँ, जे इनकी आँख ना होती तो क्यूकर जीते हम इतनी ऐश आराम की जिंदगी? और आगे तो मैं ऐसा कुछ कोन करूँ। बेटा, यो तो म्हारा फर्ज था। माँ बाप अपणी औलाद खातर जितना भी करै सै, उतना ही कम हो सै। अर भूलै मत, घर में तेरे भी बूढ़े माँ बाप सैं। काल नै तेरे भाई भाभी उन गेल्यां जे यो बदसलूकी करेंगे, के बीतेगी तेरे पे? दुनिया जहान में लुकण नै ठोड़ नहीं पाओगे तन्नै डिम्पल। इब भी बखत पड़्या है, समझ ले टेम नै, मांग ले माफी। माँ बाप तो सदा सुपात्र होए हैं, औलाद को पात्र हो जाया करै। बाबू। हाँ बेटी। माफ कर दो मन्नै, आगे तै इसी गलती कोन करूँ। कोई बात ना बेटा। बेटा, हमने तो माफ ए कर राखी सै, कदे गिला कोनी करा। बस न्यू सोचां थे, भगवान मेरी बेटी नै सद्बुद्धि दे। बेटी। नहीं तो बेरा कोनी के भुगतना पड़ेगा। माँ बाप अपणे बाळकां नै करड़ा जरूर बोल दिया करैं, पर दिल हमेशा नरम होया करै अपणे बाळकां खातर माँ बाप का। ठीक बात कहा बाबू। और जितने भी साथी दर्शक हमें देखण लाग रहे हैं, छोटी सी टीम की तरफ तै सब तै हाथ जोड़ के राम राम। राम राम। तो भाई, सबकी आंखें नम है, सच्चाई में एक बहुत ही इमोशनल सीन चाल्या हुआ था। तो हम तो एक स्टोरी दिखावां हां, किते न किते हकीकत भी है, किसे न किसे घर में या बणे भी है। तो भाई, बस हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अपने माँ बाप की जितनी हो सके सेवा करो। माँ बाप के चरणां में सारे तीर्थ धाम बताए गए हैं। तो माँ बाप नै अगर दुख हो जा तो माणस का कोई जीवन फिर फलीभूत कोनी होया करै। अर सोच्या जा तो बहू धर्म की बेटी होया करै। और बहू नै भी आपके सासू सुसरे धर्म के माँ बाप मानने चाहिए और होए जा हैं। तो पूरी टीम ने एक बहुत अच्छा प्रयास करया, कपिला जाएगा। और पूरी टीम ने एक बहुत अच्छा प्रयास करया है, बहुत अच्छी शिक्षा दी है। डिम्पल शर्मा जी भली भांति अपरिचित हो, बहुत ही अच्छी कलाकार भाई। मतलब एक कैरेक्टर ऐसा दिखाया जा है कि बहुत ही खूंखार है भाई, सासू ससुर पर अत्याचार। हालांकि ये एक आर्ट होता है, ये कला होती है, ना कि अत्याचार होया करै। क्यों, मैं तो खुद बताऊं भाई, मेरी माँ ने एपिसोड देख्या, बोल्या, "अरे, या तो बहुत करड़ी छोरी सै।" तो आप ऐसी कल्पना मत रखना, ऐसा फीलिंग मत रखना। सभी कलाकार के प्रति एक अच्छा विचार रखो, गलत कमेंट मत करो भाई। बिल्कुल। तो बहुत ही अच्छी कलाकार है, हुनर है एक, बहुत ही टैलेंटेड हमारी रीढ़ की हड्डी टीम की डिम्पल शर्मा जी। कमेंट करना, मंजू जुल्ली जी। तो बहुत भाई, मतलब शब्द नहीं होंदे यार, के कहूँ, हर एक्ट में मतलब एक परफेक्ट है। एक्ट करया है, उसके बाद हम दूसरी स्टोरी करां, उसमें उससे भी ज्यादा निखार और उससे भी ज्यादा। भाई, वो जेट के इंजन होया करते पुराना टाइम में, वो गर्म होंदे रहंदे और उतना और पानी काढ़ी जाया करते। हाँ। तो जितना हम काम करवावां उतनी और अच्छा, मतलब निखार आंदा जा, श्याम ते तो जमानो बिघन माच जा है। रवि जागलान भाई, कॉमेडी का तो भाई धुआंधार कलाकार, पुराना खलीफा है एक तो, और राइटर भी शानदार है, और भाई म्हारा तो प्रोड्यूसर भी है, इसे के सहारे है सारी टीम कट्ठी हो सै, और ना तो हम तो बाबे हैं थारी ढाल। तो भाई भगवान की माया है सारी। भाई प्रोड्यूसर भी हैं, अच्छे राइटर भी हैं, और भाई आर्टिस्ट का तो फिर कहना है कोनी। कॉमेडी तो भयंकर थी ये थी। स्टार्टिंग में कह्या करता रवि भाई इमोशनल कोनी होया तेरे पे, लेकिन इब एक्ट देखा तो यार तेरे जैसे को करे नहीं सकता। तो कमेंट करना भाई के नाम से। सन्नी भाई, छोटा सा पौधा लगाया था हमने आज तै 1-1.5 साल पहला, सिंचाई करी सबने, और आज यो पौधा सच्चाई में दिल की आत्मा तै बताऊं, एक बहुत बड़ा वृक्ष का रूप ले चुका है, बहुत अच्छा कलाकार बन चुका है भाई। बताने की जरूरत कोनी, यो हमने बताने लग गया, सर आप यो गलत करो, आप इसने ठीक कर लो। तो मनोज भाई, सिंचाई करी है कि खिंचाई करी है? नहीं, बहुत अच्छा भाई, हर चीज में परफेक्ट होने लग रहा है, सब चीजा का ध्यान रखा, आगे तै आगे हर चीज ने सेटअप तैयार पावे है। हर चार कुर्सी का ले फिर यो किते। और कपिल भाई टीम के साथ नए नए जुड़े हैं, तो मेहनत करेगा भाई, कामयाब यो भी होगा। कमेंट करना भाई के नाम से। अभी छोटा मोटा कैरेक्टर करने हैं, आगामी टाइम में अच्छा काम करेगा, अच्छे कैरेक्टर आपने देखने मिलेंगे। भाई के नाम के भी कमेंट करना। संजीव पॉल भाई हमारे करनाल से, हरियाणा के एक सुपरस्टार डीओपी भाई, इनके बिना हम कुछ भी नहीं हाँ। पूरी टीम का जो भी है भाई, किसका फ्रेम कहाँ से अच्छा होगा, कहाँ से क्या होगा, पूरा एक श्रृंगार कर दें हमारे पूरी स्टोरी का। और उसके बाद भाई एडिटिंग में और फिर बहुत काम हो जाए, तो हमारे से टाल कर दियो, संजीव भाई का नाम था, जरूर कमेंट करियो। गर्मी ज़्यादा है, पशु पक्षियां ने पानी प्याओ भाई। आगामी गुरु पूर्णिमा आण लाग रही है, सभी अपने गुरु को आदर करो। सभी को आगामी गुरु पूर्णिमा की ढेरों बधाइयाँ। हमारे चैनल को देखते रहो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।